बोल दे बजरंग बली महाराज जय। चलिए एक बार जोरदार ताली बजाओ, सबके सब बैठे ततका झन ताली बजाओ। एक घांव अउ बजाओ। पंखा बंद कर दो। एक घांव अउ बजाओ। प्लीज एक बार अउ। बस, बस। अइसने बजात रहो कि तुमन ला बतात हों, मान लो जाए मोर बात ह समझ में आ जाही, त जोरदार ताली बजा दे। समझ में आही त। अउ मान लो जाए समझ नहीं आइस त, तहू ल ताली बजा दो। कइसे करबे अब समझ नहीं हे। लेकिन चाहे राम कहन, चाहे मरा कहन, दूनों पक्ष में जीत होथे दाई, रामायण में बइठे रहिबे। अब एक चीज अउ बतात हंव आप सब, जे हमन यात्रा करे बर जात हन, बहुत अच्छा जगह उत्तरकांड के चर्चा मिले हे मोला। अब ध्यान से सुनत रहू। कई झन कथे भगवान राम ल जन्म ले हे, कई झन कथे प्रकट होए हे, कई झन कथे अवतार ले हे। नेता मन कर जाबे त नेता मन काय कथे, भगवान राम ह काल्पनिक हे। संत मन कर जाबे, संत मन कथे भगवान ल पाए बर तपस्या करे लागही, लोग लइका ल छोड़े लागही, मथुरा काशी में बसे लागही। कई झन हमन ला पूछ देथे, तुमन 12 महीना रामायण पढ़थो, तुमन राम ला देखे हो का? अरे इसने आघू में बइठे रहिथे तेला मैं पूछ देंव, तें हा देखे हस का कथस? हाँ मैं देखे हूँ। कहाँ देखे? टीवी में देखे हूँ कथस। धनुष धर के खड़े हे। लेकिन हमर मुनगा पेड़ में बइठे कौआ जोरदार चिल्ला के कथे, अरे मानव, एक बार तो मोर बात ला जानो। कौआ ह कथे दई, कौआ, काली तुंहर गांव में इना कोन कौआ ल ध्यान से देखना। अरे भगवान ला पाए बर अतका परपंच करे के जरूरत नहीं हे कि भगवान ला पाए बर अतका परपंच करे के जरूरत नहीं किहिस। सात कांड के रामायण ला पढ़, बाल कांड ला पढ़बे त भगवान के चरण दिखाई देथे, अयोध्या कांड ला पढ़बे त भगवान के कमर दिखाई देथे, अरण्य कांड ला पढ़बे त भगवान के पेट दिखाई देथे, किष्किंधा कांड ला पढ़बे त भगवान के छाती दिखाई देथे, सुंदर कांड ला पढ़बे त भगवान के गला दिखाई देथे, लंका कांड ला पढ़बे त भगवान के मुंह दिखाई देथे। अउ जब ते उत्तर कांड ला पढ़बे त घुंघरालू बाल में मुकुट लगाए हे मस्तक दिखाई देथे। ए मोर राम ए, उही रामायण जेला हमन पढ़े बर। भगवान के दर्शन करे बर तुमन कहाँ पहुंचे हो जानथो? मुकुट में। हमन भगवान के मुकुट में, जेमे मुकुट ह काय? सरपंच हे, जेला हमन पूरा जिता के सरपंच बनाथन, ओकर सर पे पंचों के भार देथन, उसने हमन मुकुट में पहुंचे हन। अब मुकुट में बड़ा सुंदर ढंग से उत्तर कांड के चर्चा, जहां छह कांड का निचोड़ जहां जुड़ा हुआ है, सभी प्रश्नों का उत्तर जहां पे है, उसे कहा गया है उत्तर कांड। सुनत रहो दई, है ना? मस्त सुनहू, रामायण ला इसने सुनथे। यदि बइठे हो त इसने सुन सकथे, एकर से ऊपर कहीं नहीं हो। हाँ, यदि हमन पांच झन रथन, यदि बुटुर बुटुर पर तुमन देखत रहू, अउ मैं धुकना का धुकत रहूं, अउ हमन कहीं नहीं कर सकन। अब कई झन आ का कथे, मजा नहीं आ रहा है, मजा, अब मजा कइसे आही, ले बताइए, यदि हमन पांच झन हन, हाँ, बजाबो, अब बुटुर बुटुर तुमन देखत रहू, मैं धुकना का धुकत रहूं। अब आथे, अब कइसे कथे, मजा नहीं आ रहा है, त कइसे करन, मजा नहीं आ, तोर मुड़ी में बइठ जान। ना, बता। कई परन दिन एक ठन दसगात्र म गे रहेन, एक झन उसने हल्का फुल्का लगा के आगे, कइसे कथे, आपका रामायण मजा नहीं आ रहा है। त मैं केहेंव, तुंहर का कोन मर गे हे का गा, त रोवत हो, त हमन कलई अकन भजन लगात। भाई, मर गे हे त कलई अकन भजन नहीं गाबे का? तुमन लिखे हो, मृत आत्मा को शांति प्रदान कीजिए, उला लिख दे रथे, मृत आत्मा को क्रांति प्रदान कीजिए, त हमन उसने वाला ना। त ते शांति लिखे, त हमन शांति वाला कि नहीं, मजा नहीं आ रहा है, त कइसे तुंहर दसगात्र म सोहर गांव? तहन कूद कूद के नाचबे। त खाली आदमी ला नचइया कोई, अउ नाचे ला अगर भगवान मिलथिस दाई हो, तो हमन ले पहिली वो माधुरी दीक्षित अउ श्रीदेवी ल दर्शन देथे। नाचे ल भगवान नहीं मिले। एला सुन के आनंद ले जाथे, तेला कथे रामायण। मतलब, ये रामायण मतलब आईना। जइसे तुमन बिहना कुन उठ के दर्पण देखथो अउ दर्पण में पता चलथे टिकली टेड़गा हे, तेला सोझिया डारथो, फेयर एंड लवली के, एकर के नहीं लगे, लगा डारथो लिपस्टिक, अइसे तेला सोझिया डार। ये तो होगे ना। लेकिन जब जीवन में हम अटपटा कहीं फंसत हन, तो हमला काला देखना चाहिए? रामायण ला। त रामायण आईना हे, तो हमर जीवन के देखो, जेला अच्छा जीना हे ना, वो रामायण पढ़, जेला अच्छा जीना हे, रामायण पढ़, अउ जेला मस्त मरना हे, वो भागवत सुन। तुमन ला बता देथों, तुमन सुन जात। जेला अच्छा जीना हे त रामायण पढ़, अउ जेला मस्त मरना हे भागवत सुन, अउ जेला अच्छा लड़ना हे खेत खार बर, त महाभारत देख। अउ महाभारत ला देखबे त हम तोर समझ में जाही, काकर ह बांचथे, काकर सिराथे। हाँ? अब जे मैं प्रसंग में कहत हंव, ते प्रसंग कति करा के तेला काग भुसुंड जी ह, कोन कौआ ह, गरुड़ ला कथा कहा। त कौआ असन के बात ला गरुड़ बइठ के सुनत हे, त तुमन मोर बात ला नी सुनहू वो। नी तो कौआ कति करा बने इज्जत से कोनो बनथे, जे घांव कांव कांव करी तन हट रे, सगा ही कस लागथे, देख फेंक देथे। हाँ, अब पितर के दिन ओला छीत के भात देथे। एको झन ला कौआ पोंसत देखे हस? मिट्ठू पोंसे रही, मैना पोंसे रही, त मिट्ठू ला कका का रे, तहन कका कथे, दीदी का रे, कबे दीदी कथे, एको ठन कोनो गारी सीखे त गारी कथे। वो बने कथे, जिसने कथा, तिसने कथा, मैना ह। लेकिन कौआ ल ते देखबे, कौआ वो बात ल कथे, जेला ते नी जानत हस, ते बात ल कथे। कलयुग के बात को लिख के रख दिया है, कलि मल ग्रसे धर्म सब लुप्त भय सुत ग्रंथ, दंभहि निज मति कल्प करि प्रगट के बहुपंथ। ते तभी कलयुग में हावस, लेकिन सबसे पहले हमर काग भुसुंड जी बोल डारे हे कि कलयुग कैसा होगा। भगवान के वंदन करत किहिस, बार बार बर मांगयूं। ई करा के मोला प्रसंग मिले हे। हर्ष देहु श्री रंग पद सरोज अन पायन, भक्ति सदा सतसंग। अगर हमन हा 1.5 घंटा बइठबो, किहिस भैया हा, 1.5 घंटा बइठबो, कल ऊपर नी बइठा ना, बतात हंव एक ठन चीज। जेला तुलसीदास ला 2 साल 8 महीना 26 दिन लागिस, तेला मोला 1.5 घंटा म का कहाथे, मतलब छोटे मोटे व्याख्याकार महूं। ले बता, जेला 2 साल 8 महीना 26 दिन लागिस, तेला हमला 1.5 घंटा म कहना हे, ओकर बाद हम अपने आप को सोचते हैं कि हम व्याख्याकार हैं, तभी आए। अब ई हमर मन के गुरूर हे, हाँ, ई अभी अभिमान हे मनसे मन के कि एक कन कहीं नानमुन पद पाथे, तहन वो दुनिया भर के गीत लगाथे। त मानस में एकरे सुंदर भाव दे हे। क्या है कथा का मार्मिक चर्चा? हाँ, दू झन माई लोगिन रहे, वो एक झन माई लोगिन समोसा ले अउ समोसा के भीतरीच के आलू आलू ल खाए, बहिर के खोलटोली ल फेंक दे। जब वो समोसा लेथे, समोसा के भीतरीच के आलू आलू ल खाए, बहिर के खोलटोली ल फेंक दे, त दूसरा माई लोगिन प्रश्न करिस, कइसे या समोसा लेथस ते बने करथस दई, फेर भीतरीच के आलू आलू ल खाथस, बहिर के खोलटोली ल फेंक देथस? त माई लोगिन का जवाब दे जानथस? मोला डॉक्टर मना करे हे, बहिर के सामान को नहीं खाना कथे। त तोला उसने मना करे, जतका गुदा ल खा, फोकला ल फेंकबे। नहीं, एमे को झन हाथ उठा के बता दो, नहीं भैया, मैं गुदा नहीं खांव, फोकला ल खाहूं कि कोनो केरा वाला करा जाके कबे, ये केरा वाला जतका गुदा राख ले भैया, फोकला ल मोला 10 रुपया दर्जन में दे, कबे दे दिही? वो केरा वाला कइसे कही जानथस? अच्छा ले वाला, लेबे तेला झान ले, ये फोकला हे तब जाके मोर गुदा के इज्जत हे, ये फोकला रही त मोर गुदा कभू दिन ले बेचा जाही, ये तन हे तब जाके ये जीव हे, अउ ये जीव के कल्याण के नाम से ही भक्ति करत हन दाई हो, ये जीव के कल्याण होना चाहिए, ओकर सेती भक्ति करत। त ये जीव ही तर में बइठे। काग भुसुंड जी गरुड़ ला ये बात ला स्पष्ट रूप से रखे दई। अब बहुत सुंदर तुमन बइठे हो, मैं बतात हंव, भगवान कसम इतना सुंदर बइठे हो, दू ठन मंडली हन, अउ दूनों मंडली में प्रेम ऐसे बांटना कि साल भर तक वो सुरता आए, ऐसे सुंदर भाव से रखना। अउ इसने बइठ के सुने करो, ज्यादा नहीं रहेंगे बोले बा कथा में। हाँ, भगवान कसम ज्यादा नहीं रेंगे बा। या झूठ बोलत तुमन, तुमन ला लागत हे, अब्बड़ रेंगे ले अच्छा नहीं होय कथा ह। हाँ, मस्त बइठ जा, भले 1 घंटा, ये में लिखे हे, एक घड़ी या दो घड़ी पुनि यादों की याद, तुलसी चर्चा राम के कटे कोटि अपराध। अपराध के हे, पाप हानि के हे। त जान सुन के रेंगबे, तोर मन से रेंगत हस, अउ गलती से होगे ते ह, वो अपराध हे, गलती हे, वो अपराध, गलती हे, गलती से होगे ते अपराध हे। अउ जान सुन के करत हस ते पाप। अउ काला काला कथे, अब सुनत रहो, हमन भौतिक चर्चा करत लगत हन। अपराध काला कथे, जइसे तुमन माता मन हो, लकर लकर सब्जी ल बनात हो, हमर गोसइया ड्यूटी जाही, लकर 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 भांटा ल पउलत हो, अउ भांटा के बीच में एक ठन कीरा हे, ते पउला गे। या सुनत रहन का, तुमन गलती करत हो। लकर लकर अइसे पउलत हो, सट ले भांटा कीरा पउला गे, सट ले अइसे मोह ले, ये दई मोर दारी भांटा कीरा पउला गे, मतलब मोर से पाप हो गे। पाप नहीं होय, अपराध हो गे। कइसे? काबर तोला भांटा ह दिखत रहिस, कीरा कहाँ दिखत रहिस? धुन कीरा ल देखत रहे, भांटा ल देखत रहे, कीरा पउला गे, गलती हो गे, त ये तोला क्षमा हो जाही। ये हर अपराध हे, त ये क्षमा हो जाही। ये देख, राम नाम के क्षमा हो जाथे, काबर तोर से गलती से होय हे। जान सुन के करना मतलब तोर समधी आइस, तहन ओकर नेवता करथव। त तोर समधी के नेवता ल कइसे करे? कुकरी लेगे। त कुकरी लेगे तेल ते जानत हस, कुकरी जियत रहिस, कुकरी तोला देखत रहिस हे, अउ कुकरी ल ते देखत रहे, त ते कथस, "ओ 2 किलो के ल मार, आधा ल सुक्खा बनाबो, आधा रसा वाला।" ते कथस ना? तेत के का? त जान सुन के हत्या करे बर ते ओला विवश करथस, त ओ मारथस, एक ठन अच्छा काम करथस का? लानथस अउ मांस ल खाथस, फेंकस नहीं, ठीक हे, मांस के गति मिल गे, लेकिन जीव के हत्या होइस, वो पाप है। तो ऐसे अगर छोटे से बात को लेकर के हम सोचना शुरू करेंगे, तब जाके कलयुग के प्रकोप कम होही। हव, ये हरे पाप। जइसे हम मानस यज्ञ रचे हन, अब ये मानस यज्ञ में फोकट के काय पंडाल हे? सुनत रहो, फोकट के पंडाल हे, वो माइक वाला फोकट में आहे का? हैं? हमन फोकट में आए हन का? पैसा में बात करके आए हन, अउ पटिस तब आए। त तुमन लागथे फोकट, त तुमन हर एक एक रुपया ल जोड़ करके भंडारा, रामायण मंडली, माइक, पंडाल लगाए हो, तो आपकी कर्म का यहाँ कर्म लगा हुआ है, तो उसका फल आपको मिलेगा, लेकिन उसके लिए आपको प्रदान करना पड़ेगा। क्या? समय दान करना पड़ेगा आपको। और समय दान करोगे तो अनेक, एक ठन मंडली में एक गांव के नहीं रहे दे, पांच गांव, छह गांव, सात गांव के रथे, कोनो कोनो मंडली में 10 गांव के रथे। त 10 गांव का आशीर्वाद तुंहर उगे त रामायण हे। लेन अतका दिन में, अतका भर में त रामायण पढ़त रहे, एको दिन आके तुंहर गांव रामायण ला नहीं पढ़ देते। आज कइसे आए? हैं? आज कइसे आए हो? अब इला सोचबोन, अब एकरे चर्चा करबो। बार बार वर मांगे हे, हमन मांगथन त काय मांगथन? हमन मांगथन त काय मांगथन? 20 रुपया के नरिहर, देखबे, सुनत रहन वो, 20 रुपया के नरिहर, अउ भगवान ला काय मांगथे जानथो? हे भगवान, मोर इंदिरा आवास ढला जाथे। वाह, 20 रुपया के नरिहर अउ 3 लाख के बजट पेश करथे। अउ अभी 11 रुपया चढ़ही, हे भगवान, मोला सुख समृद्धि प्राप्त होतिस। बाप रे, 11 रुपया चढ़ाए हस, परिवार भर ल निरोग राख। अउ एक घाव राम कथा थे होथे, हम समय दान नहीं करत। ई बात ल कहे, वहां पर भगवान का मांगिस, बार बार वर मांगयो, हर्ष देहु श्री रंग। मोला कुछ नहीं चाहिए, पद सरोज अन पायनी, वो चरण चाहिए जिस चरण के लिए मैं दास बना। वो चरण दीपा के तुमन ओतका धुले हमन ल बलाए हो, तो हर मंडली अपन चरण ल यहाँ लेके आत हे, तो ओकर प्रताप आप ल मिलत हे दाई, अउ आके गोड़ के धुर्रा ल आपके गांव में झर्रात हे, अउ उही रज में तुमन सबके सब बैठे हो। काली ये पंडाल निकलन दे तहान हेल्ला हो जाए, हाँ? ओकर बाद विचार करना। तो मानस में ऐसे सुंदर भाव से कि भक्ति सता सत्संग, और ऐसे सत्संग के भाव होथे। आइए, हम प्यारा से भजन गाथन भगवान राम के, और सुंदर भगवान राम के भजन गाते गाते कथा ल विस्तार पूर्वक लेगे के प्रयास करबो।